प्रेम से बोलिए शंकर भगवान की जय, गौरा माता की जय, कार्तिकेय गणेश की जय। तो देखिए गुरु बहन, आप लोग के बीच बहुत सुंदर शिव चर्चा के कथा सुनाओ तनी। हमरी कथा के आप सब शुरू से लास्ट तक सुनो, मा सुन के कमेंट बॉक्स में बताई कि हमार कथा सुन के आप सबन के कैसन लगल बाटे, और कमेंट बॉक्स में हर हर महादेव लिखब। देखी ई सौतेली महतारी के गुरु बहना ई कथा है कि सौतेली महतारी सौतेला लइका के साथे का कैले बाटी। तो आप सब हमारे कथा के सुनम तबे जानब कि कथा में का भाव रहल, का रहस्य रहल, का ज्ञान रहल। तो आप सब हमारे कथा के शुरू से लास्ट तक सुनम तभी कथा की भाव जानब कि कथा में का भाव रहल हवे। तो देखी सौतेली माई बाटी आपने सौतेला बेटा के साथे का कैले वाली, तो आप सब सुनी। देखी एक गांव रहल, वो गांव में पति पत्नी लोग रहल लो। वो गांव में एगो पति पत्नी लोग रहल लो। आज जो रहली पत्नी वो महादेव जी के बहुत भक्त रहली। वो महादेव जी के बहुत भक्त रहली कि उनके कुछ भी होखे लेकिन भगवान के भक्त ना छोड़त रहली, भगवान की पूजा पाठ कब्बो ना छोड़त रहली। उनकर ऐसा उनकर ताकि उनकर पति देव भी उनके साथे साथे उनकर पति देव भी उनके बहुत कुछ कर। भगवान ऐसे कुछ समय बीतल, जब कुछ समय बीतल तेगो उनके बेटा भगवान देहने, एगो बेटा देहने। अब एगो बेटा पौली बहुत खुश हो गईली, बहुत खुश हो गईली कि चला कुछ ना भगवान ते हमके एगो बाल बच्चा दे देने। गरीबता बात का करी, लेकिन भगवान तो हमके एगो बाल बच्चा दे देने। देखी अब धीरे धीरे भगवान के भजन करत करत शिव चर्चा में कथा चाहे जो भी करत करत भगवान के महादेव जी के मंदिर में जाके पूजा पाठ करत रहली। अब भगवान से अपन जौन भी घटत रहल तौन भगवान से मांगत रहली, केहू के आगे कुछ ना कहत रहली। देखी भगवान उनके महादेव जी धीरे धीरे गुरु बहना धन दौलत सब कुछ भर देले बाने, सब कुछ भर देले बाने। देखी बेचारी कहल जाला जब धन बढ़ल आ एगो भगवान बेटा देहने तो बेचारी के समय ऐसा आ गईल कि बेचारी बीमार पड़ गईली। जब वो बीमार पड़ गईली उनकर पति देव अब उनके लेके दवाई करावे लगने, सब कुछ करे लगने, लेकिन बेचारी की बीमारी ना ठीक होत रहल। देखी बीमारी ना ठीक होत रहल। ऐसे कुछ समय बीतल, कहली अपने पति देव से कहत तलिका कि लगत अब ना हम जियब, कि अब हम मर जाइब। आ जौन हई लइका बने ओके देखभाल आप करब, कि ना कहम कि हम मर गईनी तब उनकर माई मर गईली तब के इनके देखी आ सुनी, कि ना करब कि इनके कुछ होई जौन मंगे तवन ले आके आप देव। अब हमें धरती छोड़ के हम जा तनी, अब हम जियब ना। हमके कहत तने उनकर पति देव कि तू काहे ऐसी बोलत तलू कि नाही तोके कुछ होई, हम तो तोके जियाइबे करब। हम दवाई जितना तक बाटे उतना तक हम करौते बानी। आ दोनों जानी अपन पति पत्नी लोग बातचीत करत तलो। और बेचारी के एकदम देखी अब महादेव जी एकदम कहवा तनी कि तू कह द कि हम ते अब ना जियब। कहत तली कितनो उनकर पति देव उनके समझात तने, लेकिन कहत तली ना हम आपसे सही कहत तनी कि अब हम ये दुनिया छोड़ के जा तनी, ये दुनिया में अब हम ना रह पाए, कि अब हमके भगवान के लगे जाए बा, अब हमके भगवान बुला तने, लेकिन आप हमरे लइका के देखभाल करब। ये कुल कहत रहली। तब तक तो उनकर प्राण निकल गए। बेचारी के जब प्राण निकल गए, मर गईली। अब मर गईली, उनकर पति देव रोवे लगने। जब उनकर पति देव रोवे लगल बाने, अब लइका के गोद में लेके रोवे लगल बाने। अब देखी कुछ समय बीतल, कुछ समय बीतल। अब गांव के अगल बगल के लोग का कहता लोग कि बताव तुहर दिन कैसे गुजरी, अबहिन तो तुहर सब समय धैल बाटे, इतना तुहर छोटहन लइका बाटे, इनकर देखभाल के करी। आ हमार कहल मानो तो तू दूसर शादी कर ल, तू शादी कर ल। कहने ना हम शादी ना करब, हम लइका के देखभाल कर लेब, सब कुछ कर लेब, लेकिन हम शादी ना करब। लेकिन देखी गांव के लोग अगल बगल के लोग कहे लगल लोग कि ना ए बाबू
हमार बात माना, तू शादी कर लो। के रे कुछ रही आई हैं थई जौन तू लेके सथवा लइकवा के घूमत ल, ए लइकवा के देखभाल ते करिहे। अपन तू जइबा कहीं से अपन कमा के लेके अइब त अपन घर में तबे होई, आ नहीं तो लइका के मुँह माया में पड़ल रहब त कहिया ले तुहर जीवन में बहुत बा। बेचारा के ऐसे सब गुरुबाई बहन लोग कहे लगल लोग, बेचारा के मन में घुस गए कि सही कहता लोग कि आखिर में लइका के देखभाल करी, आ हम कह ले तनी। देखी अब शादी लोग लगावले वालों गुरुबाई ना लोग, आ जब शादी लोग लगौले वालों, अब शादी तय तबाड़ा हो गई बाटे। अब शादी मंदिर में लइका के हो गई। शादी जब हो गई बा, अब लेके आयल बने घरे। जब घरे लेके आयल बने तो 2-4 दिन बीतल बा, त कहत तने काउन से कि देख बोलौने लइका दुआरी पे बाहरे बैठल जो कहतने अब तने बाप कहतने बाबू का भइला, खाना वाना खैला ह? तो हाँ पापा खैनी है। लइका छोट रहने लइका का जानतने कहे हाँ पापा खैनी है। अब ऐसे करत करत कुछ समय बीतल बा, त कहतने का बोलौने अपने जौन पत्नी के लेके आयल हने बोलौने, कहने सुनो अली, हंसत के अली, कहतली का कहतनी बताई। तो बैठने लग गए। अब बैठा के कहने सुनो एक बात कहतनी, हम अपने लिए ना शादी कैले बानी कि हम अपने लिए कैले बानी। हाई एगो लइका बाने, यही लइका के तू देखभाल करियो। इहे हमारा तुहार इहे लइका हमें कि लइका जब भइने आ 2-3 साल के लइका 2.5 साल के भइल हने, तब्बे इनकर माई आ छोड़ के चल गईली। भगवान कहली हमसे कह के गईली कि लइका के कुछ ना करब, हमरे लइका के देखभाल करब। ती समझ त कहतली का कि ऐसन काहे कहतनी कि बाक रौरे तो ऐसन कहतनी हमके नीक ना लगता, ई त काहे ऐसन हम करब? ई हमार लइका हमें जैसे सबके हमारे लइका हमें, तो जैसे हमरे तो वैसे हमरे हमें ना, हम ना करब तो के करी। देखी अपने पति देव के लगे कैसन मुँहे के सफाई देखी गुरुबहिना के तर देतली। पति देव उनके भरोसा पे माने। अब तो लइका का करे बा कैसो कैनी, तो लइका के देखभाल करे के तो बहुत बढ़िया कहतली। काहे तनको ही ना कहतली कि सौतेली लइका हमें हम ना करब। देखी मुँहे पे तो सफाई दे देहली, आ मुँहे पे जब गोदी में लेके बापे के लइका के बापे के सामने लइका के गोदी में लेके आ खूब खिलावत तली, चुमत चाटत तली। आ जब कोई होई के लइका के बाप जब चल गई ने, त का कैली गोदी में से ढकेल देली, आ ढकेल के कहतली अब कहत तलिका कि तोके तोर बाप आयल रहने हैं तो हम देखावे खातिर अपने गोदी में लेनी है। ऐसन रहले ना, ऐसन बाटे कि ते 2 साल के भैले, इतना दिन के भैले जन्म लेते ते अपने माई के खा गईले, तो ते अब हम तोर करब कुछू। देखी लइका के का कैली, ढकेल देली आ ढकेल देली। अब लइका बाहरे बैठ के रोए लगल। फिर ओकर बाप कुछ देर में इन्हें कहने का बाबू का है? लइका देखी कुछ कहले रहली, हड़कौले रहली कि अगर अपने बाप से कुछ कह देब तो तोहके हम घर ही में दफनिया दे, मुंगा दे। देखी लइका डरन अपने बाप से कुछ ना कहत रहने। फिर इन्हें कहने बाबू खाना ना खैला हो? तो हाँ खैनी है। घर में इन्हें तो कहतने का बाप कहतने, लइका के बाप का कहतने सुनतल हो कहाँ बालू अबू बोलौने। आ बोला के कहने लइकवा के खाना ना देलू, लइकवा खैना त हैका धैले बानी परोस के खैने ना, जाके बहरवा बैठल बाने। देखी लइका के खाना फेन दे लेल के आ मुँहे में लगली खियावे बापे के सामने। अब बाप तो जाना तने हमरे बेटा के बहुत सेवा होता, हमरे बेटा के बहुत सेवा होता टे। अब तो इतना बढ़िया हम खुशी दिल से बानी, जाए दो चल गईली त का करे बा, मायभा माई मिलल वाली त का करे बा, लइका के मान जान त करत अली। अब तो हम आराम से अपन कहीं कमाई बा, कहीं ए लोन के बस पैसा दे ऐती कर कहतली कि जैती तनी खाना खिया तली, कहतने जा तनी। अब कहतली जा तनी तो तनी खेतवा देख ले कि खेतवा में धनवा कैसी भइल बाटे। सब कहना ठीक बा, जा तनी देख ले तनी कि कैसन भइल बा। देखी अब लइका के चूम चाट के बाप निकल गई ने। आ जब चूम चाट के बाप निकल गई ने, अब देखी अगल बगल के लोग देखत अली, जब बाप ना घर में बाने तो बगल के लोग देखता कि लइकवा के कितना मारत अली, आ कितना मारत अली, कितना सजाई करत अली। अब लोग केहू ओकरे बाप से, लइका के बाप से केहू कह नहीं पावे। अब लइका के बाप जात ने खेते में, ते एगो औरत बैठल अली गुरु बहिना,
बैठल अली आ जब देखली तो कहत अली कि सुना कहाँ जात ल, कहने कि जा तनी तनी धाने खेते। धनवा देख ली धनवा कैसन भइल बा, कि कहली यही कि जाके तनी धनवा देख ले कैसन भइल बा। कहनी चलो जा तनी देख ले, तनी घूमत टहरत के जा तनी देख ले तनी। कहत अली कि सुना पहले हमरे लगे बैठा तो से एक बात कहतनी, बियाह त करवनी, बियाह त कैल, लेकिन ई जानत ल कि लइकवा कितना मारतिया, लइकवा के खाए के ना देतिया, लइकवा कितना मारतिया, इतना कार करावतिया। बतावा बहन 7 साल के लइका बाटे, उ लइका का जानता, 6 साल के लइका बा, 7 साल के लइका बा, उ का जानत अटे कि उ कितना मारत अली। लेकिन तोहरे देखले में कहत अली नाही ऐसा ना करम, इतना जानत अली, लेकिन तू ओकर दिल के बात तू ना जानत ल। कहने ना हम तो जब जानी एक चाची, हम तो जब जानी तब तो लइकवा के से कुछ पूछे नहीं, लइकवा कहेला कि नाही मम्मी हमके बहुत जाने ली, मम्मी हमके खाना खाए देली, सब कुछ करेली। काहे से लइकवा देखी गुरबैना ऐसे कहले रहने, कहली अगर अपने बाप से कुछ कह देवे तो तोके घर ही में काट के दफनिया देव। लइका बेचारा डरन कुछ कहेला ना, कुछ कहे ने ना। अब देखी अब जब बाप से ई बात सारा औरत कहे लगली, गुरबहिना उ सारा कहे लगली। आ जब कहे लगली त लइका के अब का कहने, बाप ते चल गइल बाने। आ जब बाप चल बने का कैली, लइका से झाड़ू लगवावे लगली। लइका झाड़ू लगावे लगल, ओकरे से कहत अली कि आज का करबे, त फोन क साँझ हो गइल, ऐसे करत करत साँझ हो गइल। ओइ दिन खेत देख के अइने ना कहत अली कि देखो अभइन लेते एकर बाप बाटे, अभइन ले तो अइबे ना कइने, आ का करी, कैसे खाना बनाई, कैसे का करी। अब सोचत अली, अब फोन कैली, फोन कैने ऊ आ जब फोन कैने फोन उठौली तो कहत अली कि काहे ऐनी ना घरे, तो कहना कि आज ना हम घरे आई, अब बिहने घरे आई, आइलनी खेत देखे, तेहरे कोनो काम मिल गइल बा त काम करतनी, आज ना हम बिहने। कहती अली अब का फोन कट के, अब कहत अली अब तो हमार मजा हवे ना, यहाँ तो हमके कोनो काम ना करे बा, अब ऐसे सुते बाटे, आज तो हमके काम ना करे बाटे। आ का करे बा, 2 गो रोटी बनी, एके तू पासे रह बा, हमके तो खाए बा, बे इसे बर्तन मसवाई, झाड़ू लगवाई। अब देखी झाड़ू लगवावे लगली, ओकरा से कहत अली का कि सुत तनी हमार कपार तनी दाब दे। अब देखी लइका से कपार दबावत अली, लइका से कपार दबावत अली, लइका से बतियावत अली कि 2 गो रोटी, अबे 2 रोटी के आटा सान दिए, आ 2 गो रोटी हम बताई, जैसे जैसे हम बताई वैसे वैसे तू करिहे, ऐसे कहत अली। लइका के बाप धीरे से आके घर में आ देखी आड़े से सब सुनत ने कि का लइका से हमरे करवावत अली, का करवावत अली। जब सब सुन लेहने तो लइका जाता कपार चाती भइल, लइका जाता किचन में आटा लेके साने जाता, घुसता जैसे तैसे लइकवा के बपुआ आके आ लइका के गोदी में उठा लेहने, आ लइका के गोदी में उठा के आ तुरंत ई उठ के बैठ गईली, खटिया पे से उठ के बैठ गईली। अब देखली तब इनके देखी इनकर होश गुरबैना, इनकर होश उड़ गइल बाटे। काहे से कि जौन माई रहली मर त गइल रहली, लेकिन उनकर आत्मा ते घूमत रहल। काहे से भगवान के बहुत भक्ति करत रहली, महादेव जी के बहुत भक्ति करत रहली, त बेटा के कबो दुख ना देख सकत रहली। मर त गइल रहली, लेकिन अपने बेटा के त देखभाल करत रहली। देखी सब महादेव जी के ई सब कृपा बाटे कि लइका के तनको सासत ना देखल चाहत अली। देखी ओकरे बाद से का भइल बाटे, जब देखने आ लइका के गोदी में उठैने, कहने तोरे पे तो अब देखी कहत न तोरे पे तो बहुत विश्वास हम करत रहनी, हम ना जानी हमरे लइका के साथे ते ये तर करतले। जब भी आवत रहनी तो लइका से पूछत रहनी त ना हमार मम्मी खाना दिली सब। अब लइका से पूछे लगने कि ये बाबू का भइल हवे। अब लइका से लइका के बाप पूछे लगने कि ये बाबू आखिर में काहे तू, जब भी हम तो से पूछत रहनी त काहे तू कहत रहल कि ना हमके माई खाए के देली, आ माई सब कुछ करेली। लेकिन त लइका कहत न जान त लो पप्पा काहे हम कहत रहनी कि कहनी तरली अगर अपने बाप से कुछ तू कह देब तो हम तो के यही घर हम जिंदे गाड़ देब, जिंदे मुआ देब। यही के डर ने पप्पा हम तो से कुछ कहत ना रहनी, लेकिन माई हमके कबो खाना खाए के ना देत रहली है। हाली हमसे कार करावत रहली, तू आवत रहल हमके चूमे चाटे लगत रहली है, या जौन खाना देत रहली खात रहनी त खाना फिर तोरे गईले के बाद से पप्पा छीन लेत रहली। अब लेके लगने डंडा आ लेके लगने धोए, कहने बताओ तोरे पे हम इतना विश्वास कैनी
इतना कुछ कहनी, हम कहनी यहाँ तक तो के कि हम शादी कहनी तो हम अपना खर्तिन ना कैले बानी, ये लइका खर्तिन कैले बाटी, ये लइका खर्तिन कैले बानी देखभाल करे के। लेकिन तू हमरे साथे काहे तू ऐसन कैलू, बता, तू हमरे घर में से निकल जा। अब देखी गोड़े गिरे लगली, अपने पति देव के गोड़े गिरे लगली, लइका के गोड़े गिरे लगली। कहत तली कान पकड़तनी कि अब से ऐसा ना गलती होई, अब इतना गलती कर देहनी, अब ना गलती करब। कहत तने का कि ना जानतले किनकर माई जो रहली महादेव जी के इतना भक्ति रहली, लेकिन मर गईली मुँह समय कहली हमरे लइका के देखभाल करम। ई ना जानतले उनकर आत्मा कहीं भी रहेला घूमेला, वो अपने लइका के देखभाल करेली। देखो तो लेकिन तोके ना समझ रहल, इतना तक तोके समझौनी लेकिन ना समझ रहल। देखी अपने गलती के माफ़ी क के आ गोड़े पे गिरे लगली, कहली अब से ना गलती करब। देखी अब वहाँ से सुधर गईल वाली, और जब सुधर गईल वाली वहाँ से लइका के अब मानत तली जानत तली। तो देखी गुरु बहिना ई ना सोचल जला सौतेली लइका बा सौतेला तो हम आइल बानी तो लइका के साथे कुछ करी। देखी सब भगवान देखे ने, महादेव जी सब देखे नी, भगवान देखे ने कि माई मर गईले पे ना सोचल जला कि हम आइल बानी तो लइका के दुख दी। देखी कब्बो ना, जब लइका के साथे गढ़ा खनबू तो तोहरो साथे जरूर गढ़ा खनाई। तो देखी उ भगवान के भक्त रहली, तेही से उ तो चल बसली, लेकिन उनकर पति देवते अपने सही रहने तब्बे लइका के गुजर भइल बाटे। देखी ता सब गुरु बहिना ई ना कहब कि अपने सौतेला लइका के साथे गढ़ा खोनम तो ठीक बाटे। जब ले सौतेला लइका के साथे अगर गढ़ा खोनम तो आपो के साथे गढ़ा खोने के भगवान तो बाने। देखी ना कहल जाला कि पूजा करतनी तो पूजा में केहू के अन्याय, ई कबो ना गुरु बहिना कहल जाला। हर हर महादेव।